लेकिन सुनो। सुना तो। अब जे कह रही, पति ऋषि ने जानो राजा मोय। और का? और अबे तो नभ ज्यों तीर धनुष जासी। पति ऋषि ने जाने मतलब मोटी जान में। नहीं, नहीं, ऐसो नहीं समझो तो हम सब काम कर ले। कर ले। और का? तुम एक आधी करके बता दो, तो ही जान। काई? हमने तो दो दो कर ले। के अरे हाँ मोरे रसिया, अरे हाँ मोरे रसिया, जैसे जो घूंघटा मोरी सासू के। के अरे हाँ मोरे रसिया, जैसे जो घूंघटा मोरी सासू के। सो सही समझ लियो मोए, हाँ रसिया, ना भेजे हो तीर धनैया से। लेकिन सुनो, जे कही पति ऋषि ने जानो मतलब मोटी जान में। नहीं, मोटी, मोटी लुगाई तीर धनुष खाईं कभू नहीं नप सकत। अच्छा, जे कहा ना भाई। नहीं नप सकत हम कह रहे। कैसे नहीं? लेकिन सुनो, सुनो। नप जे, मोटी लुगाई नप जे, नहीं नपे, नपे पतरी गई काय? बोलो। के हलको सो ना जान गोरी मोए, अबे तो देखो, अबे बीरन ने उठा दा तो कन्या के नहीं। घर घाई, ऐसी घर उठाओ। के हलको सो ना जान गोरी मोए, अबे तो उठा ले ओ तोए कैया सो, हलको सो ना जान गोरी मोए, अबे तो उठा ले ओ तोए कैया सो। लेकिन एक दिन की बात आज की समझ लो, हम रास्ता में आ रहे थे तो हमें कछु हुआ तो हमने इनसे कही, मेडिकल तो हती मैं के दे दई गो मोखो भभूत ओ छेला। के दे दई गो मोखो भभूत ओ छेला। छूत लागी मोखो पारे से, दे दई गो मोखो भभूत ओ छेला। छूत लागी मोखो पारे से। देखो सुनो, तने छूत लगी। और का? और कछु का सुनना है? का सुनी तुमने? कि दे दई गो मोखो भभूत ओ छेला। दे रहे, आराम से सुन लो। दे रहे हम। नहीं, अगर समझ में नहीं आई हो तो सुन लो। और पाँव पे पटक लो बसूला, मन को ना दूला। ब्रजकांत राजेश कुशवाहा कितने के देने वापसी? 20 वापसी देने, काटने हैं 20। देखो सुनो। बोलो। Hello, hello. देखो, अब ऐसो करो कि सबको मान सम्मान, सबको इज्जत दो। यदि राई है तो राई होन दो, लोकगीत पार्टी है तो लोकगीत पार्टी होन दो, क्योंकि कि भाई दो जने को कहे बोला, वो फिर भी तीन जने ही आ गए, लेकिन एक चोट राई बजाओ। नंगड़िया नहीं।